बाउंड्री से बाहर नहीं हो सकत हे। पहिली उसने व्यवस्था रहय, दोलगा खटिया, चिथरा गोदरी, तरी डहर गोरसी, रात भर रसम रसम सूत, कांचा हो जाय तहू सुखा जाय। अउ लइका थोरे उठही वो। ता अब पहिली डोकरी दाई मन संग सुतन, हे नी? एक झन नाती पोटार के सुते नी, त दूसरा नाती आ जाय। मैं कते कर, मैं नहीं सुतंव तो कहा जगह नहीं, चल, अइसे कहे। अब तो डोकरी मन संग सुतन नहीं दे, बहू बेटी मन। कइसे? हाँ, लइका जात रहे, कहाँ जा रही? दादी माँ कर, खांसती उसके पास सोएगी, चल उधर। हाँ, ते नहीं खांसत, ते अजरा अमर आती। कइसे? सियानिन मन संग सुतबे त कई ठन बात सीखे ल मिलथे। कइसे? पहिली सब धर्म के बात ल बताएं। हाँ, वो सीखेन ते आज जीवन में हमर काम आथे। कइसे? आजकल तो सब मोबाइल में मर गे। लइका ल खेलाय बर मोबाइल ल धरा दे, ये धर। हाँ, दई रांधत हे, ददा नहात हे, लइका मोबाइल देखत हे, वो कहीं देखे। इमे बिगड़त हे आजकल। अतका आदत हो गे लइका मन के, तब वो खाय नहीं मोबाइल बिना, अइसे धर रही, एती कांवरा कती जात तेल नहीं जाने, वो मोबाइल में ध्यान। अतका आदत से लाचार मत बनाव भई लइका मन ल। हाँ, हाँ बाबा, हाँ बाबा, अच्छा बात। हाँ, ये मोबाइल से हे, वो अच्छा करे से कहात हे, वो भोगे होही। उंकरो घर में नाती नतरा होही ते उसने होही। ए दे ल अइसे कर ना रे, कथे तो मोबाइल में डटे। गड़बड़ हे आजकल। पति अउ पत्नी में प्रेम नहीं होथे, हे नी? हाँ, बाई, हाँ, अलग गोठियाथे, पति अलग गोठियाथे, मुंह भर गोठियात नहीं, अतकापन बिगड़ गे भई आजकल। कइसे? पत्नी अब खाना बनाथे, पति कमरा में, त खाना खा लेबे कहिके नहीं कहय ओला, वो व्हाट्सएप करही, खाना खाओगे क्या जी कही, अभी नहीं खाऊंगा। तो के बजे खाओगे? हमारा मन, त मैं खात हूँ, ते पोतदार खा। वो पति अउ पत्नी में गोठ बात नहीं होही त वो प्रेम रही वो? कइसे? उही बात ल ते चिट्ठी लिख दे, उही बात ल ते सही बोल, वो काम नहीं होय रही ते हो जाथे। कइसे? हाँ, अई मैं सोऊंगी कथे, सो जा। पति अउ पत्नी में प्रेम हे? नहीं हे। लइका पढ़त हे कि नहीं पढ़त हे? हाँ, पढ़त हस रे? हाँ, पढ़ रहा हूँ। अउ व्हाट्सएप करत हे। हे नी? मरई हे घलोक व्हाट्सएप में हो गे। हे? झूठ बोलथस? लगांव का? ले न लगा ले। तहन वो थपड़ा वाला चिन्हा ल, हाथ के थपड़ा चिन्हा ल भेज देत हे। हे नी? तहन ओती ल वो मुंह फारे वाला ल भेजत हे, मैं रोवत हों के। ये सब ह बर्बाद करही अउ बिगड़ही, आदमी मरही, उमे मैं बता देत हों। त ये चीज ला सब समाप्त करो। कम से कम घर में हस त तो, हाँ, बीवी बच्चा परिवार संग में बने गोठिया ददा। हे नी? दिन भर भले काम में निकल गे, दिन बुड़ी तब, हे नी, घर में आके तो कम से कम पति अउ पत्नी संग प्रेम व्यवहार से भोजन ल पा, हे नी? त कहाँ पाबे आजकल, सब मोबाइल में बिगड़ गे। जब ले टीवी आए हे, डोकरी मन बिगड़ गे। वो मोबाइल नहीं जाने ते मन टीवी मोड़त हे। डोकरा बबा कहाथे, "चल ना वो भात देबे।" कथे, "रहा ना, एक भाग बाँचे हे।" काय हे? साथिया साथ निभाना कथे। हाथ तो दुखही, वो टीवी निभाही, तो डोकरा निभाही कथे। बिगड़ गे नी डोकरी। अब जब ले मोबाइल आहे, बहू बेटी बिगड़त, घर वाला ल खाय ल दे दिस, जवान बहू मोबाइल में धर के छत में चघ गे। मइके फोन करत हे, "हेलो, क्या सब्जी है?" अब ये चिल्लात, "दार देना" कहे। त ओकरे दार, ओकरे घर, ओकरे घर वाली, गड़बड़ होगे नी। त वक्त के हिसाब से काम करो। मैं नहीं कहात का मोबाइल उपयोग मत करो, टीवी मत देखो, देश विदेश के समाचार मालूम लगथे, लेकिन अतका आसक्त मत हो जा ते जीवन बिगड़ जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। परिवार सुख शांति से, हे नी, रहना चाहिए। दिन भर भले काम में गे हा, रात के कम से कम परिवार संग मिल, एक संग भोजन पा। कइसे? वो गाना बने रहिस पहिली एक ठन। दिन भर जहाँ चले जइहो हमार पिया, रात के घर चले जइहो हमार पिया। दिन भर जहाँ चले जइहो हमार पिया, रात के घर चले जइहो हमार पिया। दिन भर जहाँ चले जइहो हमार पिया, रात के घर चले जइहो। दिन भर जहाँ चले जइहो हमार पिया, रात को घर चले अइहो हमार पिया। कम से कम दिन बुड़त हे ना, तब तो घर आ जा। अब परिवार के साथ एक संग भोजन पाव, एके संग भोजन पाबे ना, तेकर घर में कभी तकरार नहीं हो। अब जे अपन अपन खोली में ले खाइस नहीं, त जान डारो बांटा होत देरी नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एके संग रे बैठ के खाबे, त नून सन खाबे त सब ला जानकारी रही। कइसे? ते चटनी सन खाबे त सब झन खाही बरोबर। अब अपन अपन पोगरा के लेगत हस त एको झन बर साग कम होगे नहीं। दुखही पोजर्री सब ला लेग गे। अब वहू नहीं खाए बिचारी, लेकिन एक दूसरे के मन में भेद होगे अउ घर ह टूट गे। त सुमति ल बना के रखो। दुष्यंत महाराज देखिस, दीपक जलत हे, उंहचे जा खटखटाए लगे, महात्मा, खोलो दरवाजा। हई, ये कोन दई आधा रात के आथे ते? खोलिस शकुंतला दरवाजा ला, टी, लकड़ी वाला दरवाजा, जंगल के बात। तब टीपा वाला तीन किसम के बात हे, चीं पों भड़ांग कथे टीपा वाला। लकड़ी वाला खोलिस दरवाजा, देखिस ते राजा, आओ, आओ महाराज, आओ। कहाँ से आए हो? कहे लगे, मैं हस्तिनापुरी के राजा हूँ अउ शिकार करे बर आए हूँ, मोर नाम दुष्यंत हे। रास्ता भूल गेंव तब यहाँ आश्रम ल देखेंव त आ गेंव। कथे, आओ, आओ, आओ। हाँ, ये कण्व ऋषि महाराज के आश्रम हे। महात्मा मन कहाँ हे? कथे, सब तीर्थयाटन करे बर गे। आप कोन हो? कथे, मैं ओकर पुत्री हूँ। हाँ, मोर नाम शकुंतला हे। आपके नाम? कथे, मोर नाम दुष्यंत कुमार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सुंदर निवास करे हे, ठंडा के दिन का आग जला दिस, विश्राम करे हे। अब भाई अतिथि आय त छोड़ के कहाँ जाय, बइठ गे दोनों झन, आग जलत हे, दोनों बइठे हे। अति सुंदरी शकुंतला, अति सुंदर दुष्यंत कुमार, हे नी? अब एक दूसरे ल देख के मन में प्रेम जाग गे, प्रेम जागिस त दुष्यंत कहे लग गे, हाँ कुमारी, जब ले आप ला देखे हों ना, हाँ, तो मोर मन आप ला पटरानी बनाए के इच्छा हे, आप ला राजरानी बना देतेंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे कहे तब तो शकुंतला कथे, हे नी? हाँ, आप ला देख के मोरो मन में, हाँ, श्रद्धा हे महाराज, आप ला देवता के बरोबर पूजा करतेंव, लेकिन, हाँ, मोर पिताजी नहीं हे, हाँ, उही मोर जिंदगी फैसला ल करही। ओमन सब साधु मन जग, हाँ, में गे हे, तीर्थयाटन करे बर गे। कहे लग गे, मैं मन क्रम वचन से आप ला स्वीकार करत हूँ, ये अग्नि साक्षी मान के। अइसे किहिस अउ गंधर्व विवाह होगे दोनों झन के। हाँ, ओला वो जयमाला पहिरइस, ओला वो जयमाला पहिरइस, अउ दुष्यंत कुमार उंहचे निवास करे हे गा। एक दिन बीत गे, दू दिन बीत गे, तीन दिन बीत गे, सप्ताह दिन रुक गे। कोन? दुष्यंत महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साधु मन आते नहीं, आतिस त ओमन ल बतातेंव, तोला लेगतेंव राजा, हे नी? राजमहल, रानी बनाए बर। सप्ताह दिन बीत गे, हे नी? दोनों में गृहस्थी जीवन होगे। हाँ, गर्भवती होगे। कोन हा? शकुंतला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक हफ्ता बीतिस तब दुष्यंत महाराज कथे, हाँ, कुमारी, वो त आते नहीं, अब आए बिना आप ला कइसे लेके जांव मैं? तो एक काम करंव, हाँ, लक्की चाट गुपचुप वाला धवलपुर से 100 रुपया द्रव्य दान अर्पण करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। सुंदर दुष्यंत महाराज कहे लगे कि जब गुरु मन आही ना, कण्व ऋषि आही, तब मैं बरात लेके आहूं। अब यहाँ से आप ला लेगहूं, अभी मोला आज्ञा दे, काबर ज्यादा दिन तक राज से बाहर रबे ना, त राजा बर अच्छा नहीं होय। मोर प्रजा दुखी होही, हाँ, कई प्रकार के संकट आ सकथे, तो राजधानी मोला जाना पड़ही। अउ गुरुजी आही, ओकर बाद में बरात लेके आहूं, आप ला लेगहूं। गर्भ रुक गे हे गा, त ओला सोन के मुंदरी दे दिस अइसने। राजा, हाँ, राजसी मुंदरी हे, दुष्यंत महाराज हेरिस अउ मुंदरी ल पहिरा दिस। अउ गुरुजी आही तब मैं बरात, हाँ, लेके आहूं। अइसे कहिके घोड़ा में बइठिस अउ चल दिस। दू दिन बीतिस, तेकर बाद महात्मा मन आ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन। कब दोगे दरस मेरे राम, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन। जय। सुंदर। कण्व ऋषि मन आइन तब समय बीतथे, लेकिन विवाह हो गे हे, कहीं बता नहीं पात हे गा। कुमारी डर हो गे, हे भगवान, ये महात्मा मन मोला का समझही। गर्भ रुक गे, गर्भवती रहा, समय बीते लग गे, मुंदरी ल पहिर रहा। कब आही? वो ले लहूं कहे हे, महात्मा मन आही तहन बराती ले कहूं कहे हे। अइसे कहिके मुंदरी ल देखत देखत बइठे रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मुंदरी ल देखत हे, बइठे हे, ओतकी जुवार दुर्वासा महात्मा पहुंचिस उहां गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, दुर्वासा खड़ा खड़ा गात। ये कुमारी दुर्वासा आघू डहर ले गिस ना, तभो ओकर सम्मान नहीं करिस, काबर ओकर ध्याने नहीं हे। वो तो ध्यान ओकर मुंदरी में। अई कब आबे महाराज, मोला बरात ले कहूं अउ लेगहूं कहे। महात्मा मन आ गे, कई दिवस बीत गे, अब आप आत नहीं हो, आपके अंश मोर गर्भ में पलत हे। अइसे कहिके शकुंतला ल बड़ा चिंता हो गे हे गा, अउ मुंदरी ल देखत रहे, मुंदरी ला। हाँ, दुर्वासा ओ डहर ले, हाँ, रेंगिस हे, खड़े नहीं होइस, प्रणाम करिस नहीं, क्रोध हो गे दुर्वासा रे। एक संत के, महात्मा के अइसने अपमान करथस, पुत्री बरोबर हस, हमर प्रणाम नहीं करस, जा मेरा श्राप हे, जेकर ध्यान में ते लगे हस, वो तोला भुला जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेकर ध्यान में हवस ना, वो तोला भूल जाय। निकालिस कमंडल से जल अउ छीत दिस गा। एक दो त्री, 50 डोमरी कहि कइसे। अउ देवता मन अइसे करथे, तिहां ले फोकस निकलथे। मोरो निकलथे, फेर अंजोर में नहीं दिखत हे। अंधियार में दिखतिस गा। छीत दिस। हाँ। जा, जेला ते याद करत हस, वो हमेशा के लिए तोला भूल जाही कहि दिस गा। हाँ, तब तो शकुंतला रो डारिस, प्रभु, बात अइसे कइसे, अइसे, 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 अउ अइसे, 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 दान, अइसे, अइसे, अइसे। मोर विवाह हो गे हे महाराज। हाँ, विवाह हो गे हे, अब मैं गर्भवती हूँ। हाँ, अब मोला वचन दे रिहिसे वो राजा हा, हस्तिनापुरी के दुष्यंत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जब साधु मन आही त मोला लेगे लहू, बरात ले कहूं कहिके, ओकर अंश मोर गर्भ म पलत हे, ओकरे मैं याद करत रहेंव। आप आए ते मैं ध्यान नहीं देंव कहिके रोए लग गे गा। वो भूल जही मोला, त मोर का होही? ये गर्भ में पलत हे वो जीव का होही? हाँ, अइसे कहिके रोइस नी, त साधु के चरण में आंसू टपके लग गे। दुर्वासा कथे, बेटी, अब श्राप दे होते तो है नी, वापस नहीं होय। हाँ, लेकिन एक बात हे। कइसे? कहीं चिन्हा दे होही, तेला देखाबे त सुरता आ जाही रे किहिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोला कहीं चिन्हा दे होही ना, त ओ चिन्हा ल देखाबे ओला, तहान ओला सुरता आ जाही सब। श्राप के सेती भूल जाही, मैं श्राप दे हों ते भुलाए वाला हे, वो भुलही चुआ। लेकिन कहीं चिन्हा तोला दे होही ना बेटी, ओला देखाबे तहान तोला सुरता आ जाही अउ तोला स्वीकार करही। कथे, सही कथस महात्मा? कथे, हव। अई, त हमला त मुंदरी दे दई कहा, मुंदरी ल पहिर रहा, इही ल देखत देखत। तब तो महात्मा मन सब समझ गे, बेटी, हव, अच्छा होगे तोर राजा सन में विवाह होगे ते। हाँ, तोर पिता ह राजा हे, विश्वामित्र अयोध्यापुरी के राजा रिहिस, अउ ओकरे अंश, त तोर में राजयोग हे। ठीक बात हे, शादी होके बरात लेके आबो कहिके अब श्राप मिल गे, वो भुला गे तोला, त हमन लेगबो तोला, है नी? हमन जाके बोलबो तब तोला स्वीकार करही नी। कथे, हव पिताश्री। शकुंतला खुश हो गे, महात्मा मन मोर पति से मिलही दई कही, अउ गंगा में स्नान करे ल जात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जाना हे, पति से मिलना हे कहिके, एक मन के आगर हे, मुंदरी ल पहिरे हे, घेरी बेरी मुंदरी ल देखे, भुला गे होही तेला देखा दूं, तहन सुरता आ जाही कहा। है नी? अउ हंसत कूदत स्नान करे ला सरोवर में पहुंचे लग गे गा। त माता बहन अब्बड़ जुवार ले नहाथे। हमन हरन जल्दी नहोइया छोकरा मन, कौआ असन बूड़ रेंगते रे। अउ ये मन एड़ी रगड़थे, सी, सी कही। वो पचरी छबना उखड़ जाय। हव, नहानी खोली टाइल्स ओदर जात हे। कइसे लगवा रे या? कथे एड़ी भर म सकबे तो ददल बाँची हो। हो दर्रा पथरा, डोड़का पोचा, रेडीमेड वाला दांत, कहीं नहीं मिलही खपरी, वहू नहीं मिलही कपड़ा लाइट के रगड़थे। अउ तुही मन सको हमर खर्री ओदर जे। त तो लइका मन नी नहाय गा। त गा। आना रे, नहाहूं कथे नी नहान, पिराथे ते। त काकर सन नहाबे? हम पापा सन नहाएंगे कहे। ओकर पापा नी लगड़ी, जबरंग ले बोरही, चल टूरा पहिर पहिर, गोबर चटके रहिते नी धोवाय। ददा मन नहवाथे ते, अउ माता मन अइसे करही हाथ ला, सी, सी कथे, "छोड़ ना वो, छोड़।" अउ कहीं छोड़ पारे, ते साबुन लगे लगे भागथे लइका मन। पहिली देखे ल मिले बोरिंग में, कुआं में, तरिया में, नंदिया में, कइसे? अब तो घरो घर नहानी खोली बन गे। कपाट बेड़ी दे के दुचर दुचरी के नहवाथे लइका। वो कहाँ भागही, कपाट लगे हे ते? कइसे? हई नी? दुचर दुचरी के नहवाई। हव। अउ सिसरी बजाथो तुमन, सी, सी कथे। त सिसरी में का फायदा हे वो? कहीं फायदा नहीं हे, थूक भर छटकत। हव, आज ले काम करते रहो, नाम जपते रहो। सुत उठ के का धरथो? बाहरी, अंगना द्वार बाहरे लागही नहीं। अब बाहरथो त भजन करत करत बाहरे कर। ता श्री राम जय राम। खरार, खरार, बाहर। वो कचरा छूटे रही त बाहरी चटक। उहां ल धर डारे पोतनी, चूल्हा चुकी लिपबे त चाहा बनाबे, धुर रखिया हम जमा दे। लिपे लागही ना, अब लिपथो त भजन करत करत लिपे करो। सीताराम बोल रे कबे तो खूंट हंसो जाए। अउ ददरिया गाबे त कोचोर मोचोर हो जाए। तागा। त कई झन ददरिया गाय, भजन, काबर बोजे रथे मंजन। ये दुख के बात हे, राम राम के जुवान मंजन बोजे। चाहा बन गे वो, वो बोजे ते काला गोठियाही। चाहा बन गया, से हो गया, वो गोठियाही ते धार बोहा जाही दादा। त बोजे, बोजे उठ के थूके नी जाय बखरी डहर, त कइसे? वो लिपत हे तिकर थूक दिही अउ सरेर देथे जा। अउ वो जूठा पोतनी में अंगना दुवार, चूल्हा चुकी, देवता घर, वो देवता पल्ला भाग जाही दादा। पच पच ले थूक के लिपे ते में देवता रही। गाय के गोबर में अंगना दुवार पवित्र होथे। तागा। हई नी? तब तो गाना बने हे, सुरहीन गइया के गोबर मंगाई। सुरहीन गइया के गोबर मंगाई के। खूंटा धरिया, सब ताली बजा, मैं देवता चघा दूं। हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना हे। ता, बलान दो। तरिया पार वाली ले। सुरहीन गइया के गोबर मंगाई। सुरहीन गइया के गोबर मंगाई के। खूंटा धरी अंगना लिपाए हो माया मोर। खूंटा धरी अंगना लिपाए हो माया मोर। बाजत हावे आनंद बधाई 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 हो माया मोर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तागा, अब भी बला देबो। हमन एक घांव, हमन ला, हव, दर्शन मिले असन लागी दादा, हम उधारी मोटरसाइकिल में रहन गा, त गांव बनाथे का? उकर रोड में देवता हे, तरिया को ऊपर में, अतका बड़ घोड़ा हाथी, हव, हमन मोटरसाइकिल में रहन, अब 12 बजे कीर्तन बंद होथे, अब इही डहर ले कीर्तन ले जात रहन, तीन झन रहन, ढोलक वाला, पेटी, हमें अउ झुमका वाला, तीन झन। अउ जात, ओ राम रतन रही तो दाई ढोलक बजात रहिस, हे नी? हाँ। अउ चले जात हन तीन झन, अउ तीन झन जात रहन, जइसे वो तरिया ल पार करे हन, हे नी? त उहाँ भाई अब वो दिन देवी देवता ल देथे त काम हो रही, तइसे लागथे, गाँव बनौनी दिन। सादा, सादा, सादा घोड़ा टाइप के, उधर एक ठन जंगल डहर रद्दा गे हे, अइसे मोड़ में, अइसे मोड़ में, डहर रद्दा गे हे का? हाँ, उही रद्दा डहर उतरिस वो। लाइट में परिस रद्दा डहर, हमन रोक देन गा गाड़ी ला, डर हो गे हमन, ए बाबा, ए काय, काय? एक कनी घुसिस, उ जंगल डहर उतरिस, ओकर बाद हमर गाड़ी दबिस नहीं, बालक जात के अइसे नहीं करे हमन। काय न काय नदिया खड़े कही के नहीं गे। हव। तब फेर बिहान दिन कीर्तन में आए नहीं, त देखेन के ओकरा घोड़ा हाथी रहा देवता, त पाँव परे न हो सकथे। आज ओकर सब पूजा पाठ हो हे, तब घूमे घुमाए निकलथे, काम कइसे करत हरे कही। हे नहीं, देवी देवता हे, दर्शन देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कृपा हे, आज भी कलयुग में ओकर, हाँ, मान सम्मान हे। हाँ। अइसे तिही सत्य नहीं रबे त थोरे तोर आघू आघू रही, तोर सत्यता रही त फेर कर्म बने रही त वही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात आज भी देवी देवता के निवास हे, तब दुनिया चलत ददा, नइ मानते। कहाँ के गा कथे तब भाई, तोरे बर नइ हे, तोर करम आँखी मुंदा गे, काला जान देते। कर्म ल बनाना पड़थे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर कर्म बन गे तो देवी देवता सहारा करथे, हे नी? वो स्नान करे ल गंगा में गे हे, नहात नहात का करे? नहात नहात भगवान के लीला ल देखो, कोनो चिन्हा होही बेटी, ओला देखाबे त सुरता आ जाही कहे रहाय। ये अतका मगन से नहात हे, ते नहात नहात वो मुंदरी कतका जवानो सरोवर में गिरिस नी, तेला नी जाने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई राजा के मुंदरी सोन के, नहात नहात वो मुंदरी सरोवर में गिर गे, अउ सरोवर में गिरिस ते लब ले मछरी लील दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, हाँ, वो दिन ले सोन मछरी बने हे। सोन के कोनो मछरी होही? चल तो सोन के मछरी तौरा। वो केवट मन मछरी मार मार के मंडल हो जाय। हे नी गाना बने नी आजकल। त गा, मन के समुंदर म तौरा। सुने कथे का? सोन मछरी। मन के समुंदर म तौरा, जैसे कमल कस रानी। सोन मछरी, सोन मछरी तौरही अजरहा। तुमन खिनवा पहिरे हो ते तौरथे का? जीव परे हे ओमे। कइसे? वो सोन के मुंदरी ल मछरी लील दिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये कन्या नहा के आगे तैयार होइस अउ साधु मन ल कथे, दू चार साधु जाव, एला पहुंचा दो, एकर पति से एला मिला दो। वो गर्भवती रहय शकुंतला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे राजमहल को, राजमहल को जावा ना लागे भैया। जावा ना लागे भैया। शकुंतला मैया, शकुंतला मैया, पहुंचा ना लागे रामा। पहुंचा ना लागे रामा। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तेंदूपत्ता वाले गोंड़पाली के तरफ से भगवान के चरण कमल में 50 रुपए द्रव्य दान अर्पण। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। भगवान मनोकामना पूर्ण करे। सुंदर दुष्यंत कुमार के राजमहल में पहुंचे लगे। हाँ, द्वारपाल मन टोपी लगाए, खाकी पहन, भाला ल कटमट कर दे। काबर? अंदर से कोई बाहर ना जा सके, बाहर से कोई अंदर ना आ सके। बिना आर्डर। अउ जबरदस्ती जाबे त गेट आउट कहिके भोग दिही, पोटा ल भसका दिही। ये तोरे हमर तुम्हर घर, कहाँ जी मंगलू कहिके भस ले खुसर जाबे। राजा राठी घर पूछे लाग। अउ देखिन साधु मन ला त भाला ल टार दिन गा। प्रणाम महाराज, कथे, खुश रहो। राजा से मुलाकात करना हे, कछेरी लगे हे महाराज, नेगी जोगी पांड़े प्रधान सब बइठे हे। अउ ऊंचे पहुंचिन गा, गर्भवती हे शकुंतला, अउ साधु मन सन पहुंचिन त संत महात्मा ल देख के आई, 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 बइठे। स्वागत करिन, चाय पानी दिन, जलपान करवइन। ओकर बाद कहे लगे महात्मा मन, कइसे आगमन होय बताव? कहे लगे महाराज, आपे के अमानत ल हमन आप ल सुपुर्द करे बर आए हन। अइसे किहिन तब कहे लगे, काय अमानत? एला कोन मंगाए हे? ये कलर वाला ला कइसे? अउ उसने आगू मत मढ़ाबे, गड़बड़ हो जाथे। अब कइसे करबे? मुंह कान सुखा जाथे, बजात बुझित। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। आपे के अमानत ला हमन सुपुर्द करे बर आए हन महाराज। कहे लगे, कथे, "काय अमानत महाराज?" कथे, "आपके धर्म पत्नी ला आप ला सौंपे बर आए हन हमन।" कथे, "कोन हरे मोर धर्म पत्नी?" जतका राजा रहय ते मन अकचका गे रे, अउ राजा के शादी च नइ होय, अउ शादी नइ होय, अउ कइसे धर्म पत्नी? कथे, "शकुंतला," किहिस तब खड़े हो गे गा, "एला पहिचानथो महाराज?" त वो तो दुर्वासा के सराप हे। कइसे? जेकर ध्यान में ते मग्न हस, जा, मेरा सराप हे, वो तोला भूल जाही। दुष्यंत पहिचाने बर इनकार कर दिस गा। अब ये कन्या ला मैं नइ जानों महाराज। कहे लग गे, महाराज, ठीक बात हे, आप नइ जानन कहत हो, ओकरो कारण हे। दुर्वासा सराप दे हे कि आप ला भूल जाही कहिके, आपके चिन्हा एको ठन होही तेला देखाहू तहन याद आ जाही। कहे, बेटी, देखा दे तो रे चिन्हा ला किहिस गा। ओतकी जुवार हाथ ला देखथे त मुंदरी नइ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मुंदरी नइ हे। शकुंतला के आंख में आंसू आ गे हे, भगवान, वो एके ठन, हाँ, मोर कर सबूत रिहिस हे, वो मुंदरी घलो गंवा गे, अब मैं कइसे? तब तो शकुंतला हाथ जोड़िस, महाराज, मैं आपके अर्धांगिनी हूँ, आप मोर से विवाह करे हो, हाँ, आश्रम में जाके आप स्वीकार करे गे रहे हो। अब आपके अंश मोर गर्भ म पलत हे महाराज, वो चिन्हा रिहिस तहू गंवा गे, मोला स्वीकार कर लो किहिस त राजा कहे लगे, कुमारी, ते साधु मन सन आए हस तब तोर मर्यादा रखत हंव, हे नी? अब चली जा। एक राजा ला अपलोक लगाए के सेती, हे नी? एक राजा ऊपर आरोप लगाए के सेती आप ला सूली फांसी देवा देतेंव, लेकिन नहीं, साधु मन सन आए हस, एकर सेती वापस चले जा। ओला यादे नइ आइस, अउ चिन्हा ला देबे च नइ करिस, काला सुरता हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का करे, शकुंतला के आंख में आंसू हे। साधु मन वापस आए लगे, बेटी, वो चिन्हा ल कहाँ गंवाए? कथे, कोन जनी बबा, कहाँ गंवा गे? बड़ा दुख हो गे। शकुंतला वापस आथे, दुष्यंत हा पहचाने बर इनकार कर दिस गा। तब दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। गावत वेद पुराण ह थक गे। गावत वेद पुराण ह थक गे। नइ पाविन कोनो पार कन्हैया, दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रोए लगे, का करे, आश्रम में फेर नान लिस, बेटी, वो चिन्हा ल कहाँ गंवा डारे? वो चिन्हा ल अगर देखाते, ते तोर पति तोला स्वीकार कर लेतिस। का करूं बबा, मोर करमे फुटहा हे, हे नी? हाँ। चले लग गे, समय बीतत हे, गर्भ बढ़े लग गे, 8 महीना, 9 महीना, 10 महीना, अउ प्रसव आगे ददा, तो पुत्र पैदा लिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब पुत्र पैदा लिस हे शकुंतला, हाँ, एक मन के आगर लइका ल देख के, अब पति के याद आय त रोय, बेटा, तोर पिता के नाव ल का बताहूं रे, मोला स्वीकार नइ करही, आज मोर जीवन अंधियार होगे कहिके पति के याद आय त रोय, अउ पुत्र ल देखे नहीं तब, हाँ, प्रसन्न हो जाय माता। समय बीते लगे, लइका आठे पाठे बाढ़त हे, लइका आश्रम में, हाँ, ठीक ठाक रेंगे के शुरू करिस नी, त एक दिन आश्रम ले निकल के सीधा, हाँ, वो बघवा के माड़ा म चल दिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बघवा बघनी म बइठे हे अउ नान नान ओकर पीला डमड़वा मन खेलत रहय। लइका गिस गा खड़ा खड़ा, डर नहीं, निर्भीक। अउ वो लइका ल देखिस नहीं, हाँ, तब बघवा बघनी म खड़े होत रहय, अरे, कहिके लइका म डरे नहीं हे, लइका देखे लग गे एक टक। वो बघवा ल देखिस, बघवा घलो चंडी दाब दिस, हे नी? बघनिन ला देखिस, बघनिन कथे, "अरे, ये बालक के का करही?" हे नी? दोनों झन खड़े होत रहिन, बइठ गे। ये लइका गिस अउ बघवा पीला मन के बीच में जाके बइठ गे, अउ उंकर मन सन खेले लग गे गा। हाँ, ओकर दांत ल गनत हे, काकर पीठ में चघत हे, जादा होय त बघवा के वहाँ चुंदी ल धरे रहय अइसे। अब वो मन समझ गे, मित्र हे। मैं पहिली बताएंव का, हित अउ अनहित ल पशु पक्षी जानथे। पहिली ओकर ऊपर आघात नइ करबे, तो तोर ऊपर आघात नइ करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? तिही हा पहिली ले मारे पीटे ल धरबे तब कथे हे नइ करे। ये प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो पशु पक्षी ल अपन बस में राखे रथे, हे नी? खेल वाला आथे ते मन। बघवा ल अइसे हंटर ल फराक ले मारे नी, बघवा जइसे नहीं तइसे खड़े हो जाथे। हव, एक साल छुरा मारिस सर्कस, अब करा पानी गिरिस, अतकी बड़ बड़ हो गे ओकर पर्दा मन। छुरा मड़ई बर हरे, ठगा। हव मन गे रहन छुरा मड़ई में, अउ सर्कस लगे रहय। हव, जब करा पानी गिरिस नहीं, इधर अतकी बड़ बड़ हो गे दादा, उसने करा पानी गिरेच नहीं। सब वो छुरा के बाजार के जतका कोकड़ा रहय ते सब मर गे। बोरा बोरा कोकड़ा लेगे खवइया मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, मोट के बरफ जमे रहय छुरा में। हाँ, उही साल के बरफ ला जानत हन, तहन उसने करच नइ गिरे। हाँ, वो सर्कस के एको ठन पर्दा नइ बाँचिस। वो पूछो, छुरा ला आय नोनी। हाँ, इधर अतकी बड़ बड़ होइस। हाँ, अउ सर्कस में वो बड़े बड़े मैडम मन जाय गा। अरे शेर देखेंगे, चलो शेर आए हे के। हाँ, शेर ला देखे ल सकबे, दहाड़ही त। कइसे? आघू आघू जाके बइठे, इहाँ मोट मोट के मन। निकले बघवा गा। आँख ले हंटर ल करे तब दहाड़े नहीं। त कभू देखे नहीं हे त ओकर बबल सकी। त उहाँ उठे के जगह नइ रहय। त गा। हव। गड़बड़ हो जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक दिन जाय ते हव देखे नइ जाय दादा, अइसे स्थिति रहिस। अउ बघवा के बीच में जाके लइका बइठे हे, ओकर दांत ल गने, हे नी, ओकर मुंह ल फार दे, कान मन ल धरे रहय, बघवा ऊपर, हाँ, बइठे रहय, उही सूत दे, अतका मित्रता हो गे ओकर मन सन, ते रोज, हाँ, शकुंतला के बेटा उठे, वो बघवा माड़ा म जाय, ओकरे मन सन खेले। एक दिन शकुंतला कथे, "कहाँ जाथे? दिन भर नइ रहय।" जाके देखिस ते सीधा बघवा माड़ा म। कथे, "अई, ये तो इंकर मन कर जाथे दई।" कण्व ऋषि बताइस, "महाराज, वो ओकर बघवा के माड़ा म जाथे।" कथे, "बेटी, कहीं नइ होय।" कइसे? तहू ला ननइया तो पक्षी हरे रे, चाहतिस ते वो तोला खा देतिस। शकुन नाम के बाज हे, तोला लानिस मोर करा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त जीवन ल भगवान के सहारे सौंप दे, तहन काल के जगह घलो जाबे नी, त तोर रक्षा कर दिही भगवान। जीवन है तेरे हवाले, मुरलिया वाले। जीवन है तेरे हवाले। सब ला ताली बजाना है। हाँ, जीवन ल भगवान ऊपर सौंप दो, सब ला ताली बजाना है। हाँ, एला बजाओ। जीवन है तेरे हवाले, मुरलिया वाले। जीवन है तेरे हवाले, मुरलिया वाले। ओ, मुरलिया वाले। हो, मुरलिया वाले। हाँ, मुरलिया वाले। हाँ, मुरलिया वाले। जीवन है तेरे हवाले, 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 मुरलिया वाले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे, बेटी, जे भगवान के सहारा में जियत हे ना, कहीं नइ होय, काल के गाल में जलोक जही। ये पीर हे लइका, वो बघवा मन के दांत ल गने ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही समय में, हाँ, एक, हाँ, केवट, हाँ, जाल खेले रहय नदी सरोवर। अब जाल खेले रहय नी, त उही जाल में मछरी फंसिस, कते मछरी, जे मुंदरी लीले रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मछरी फंस गे, मछरी ल काटिस नी त गर्भ से का निकलिस? वो सोन के मुंदरी। वो केवट कथे, हे भगवान, हे नी, ये मुंदरी ल अगर बेचंव नी, हाँ, त माला माल हो जाहूं, बड़े जान मुंदरी, राजसी मुंदरी। ओला धरिस, हे नी, अब व्यापारी मन कर चल दिस ओ। अब व्यापारी मन ल कथे, "महाराज, ए ले मुंदरी ला, मोला बेचना हे।" देखिस व्यापारी मन ते समझ गे, "अरे, ये तो राजसी मुंदरी हे। अब हो ना हो, ये चोर होही, तब राजा घर के चीज ला पाय हे, है नी? ये राजसी मुंदरी हे, राजा के दरबार के मुंदरी, राजा के हाथ के मुंदरी, एमे चिन्हा हे, राजसी चिन्हा। अब एला कइसे करंव?" तब पता लगा दिस, ओला बइठार दिस अउ राजमहल में खबर कर दिस के एक झन चोर आय हे, है नी, अउ राजसी चिन्हा हे, मुंदरी मिले। अइसे कइसे दू झन चपरासी पकड़िन ओला, राज दरबार ले गे। राज दरबार ले गिन तब कथे, "अरे का पाप करे हे, का गलती हे का?" कथे, "ये चोरी करे हे महाराज।" "कहाँ के?" "राजसी मुंदरी के चोरी करे।" वो केवट कथे, "मैं चोरी वोरी नइ करे हंव बबा।" "त कइसे, कहाँ पाय मुंदरी ला?" कहे लगे, "मैं जाल खेले रहेंव, अउ जाल खेले रहेंव त मछरी फंसिस, मछरी काटेंव त ओकर गर्भ से मिले हे महाराज।" कथे, "लानो" किहिस गा, मुंदरी लेगिस दुष्यंत करा। वो मुंदरी जइसे देखिस हे, वो तो दुर्वासा आशीर्वाद दे रहा, "श्राप हे तेमे भूल जाही बेटी, अउ कोनो चिन्हा रही तेला देखा देबे नी।" हाँ, वो चिन्हा ल देखही त सुरता आ जाही। वो तो मुंदरी ल पहिराय रहा, उही मुंदरी ल देखिस, दुष्यंत ल सब खटाखट याद आथे, अरे बस, एला तो मैं शकुंतला ल पहिराय रहेंव, मोर विवाह होय हे, अउ वादा करे रहेंव के साधु मन आही, त मैं बरात लेके आहूं कहिके। मोर पत्नी मोर करा आय रिहिसे, अउ मैं ओला इनकार कर देंव पहिचाने बर, का होगे कहिके, कहे लगे, मुंदरी ल मैं ओला पहिराय रहेंव। हो न हो, इही सरोवर में वो गिरा डारिस हे। वो केवट ल कथे, "रे, एला पांच थारी मोहर दे अउ विदा कर दे।" सब झन कथे, "अरे, चोट्टा हे, अउ सजा देतिस तेला मोहर देथे, ओला ते का जानबे, ओला दुष्यंत जानत हे।" वो मुंदरी ल वो केवट नानतिस नहीं, त ओकर जीवन ह बनतिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विदा कर दिस, अब तैयारी करो बराती के किहिस। काकर? कथे, "मोर बरात जाना हे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त लड़की कहाँ हे? लड़की कथे, है नी, वो आय रहिस मोर धर्म पत्नी, त वो दिन पहचान करे बर कइसे इनकार करे? कथे, "मोला सुरताच नइ आइस।" तब बताइस एक झन, वो संत मन किहिन गा के दुर्वासा के श्राप हे कहि, अब कोनो चिन्हा देखा देबे, त हम सब सुरता आ जाही किहिस। वो आय रहिस ते कुमारी मुंदरी ल देखिस ते नइ रहिस ओकर हाथ में। हो ना हो, इही मुंदरी त नइ होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो दुष्यंत महाराज कथे, "तैयारी करो बराती के, धोती, बंगाली, शेरवानी, तागा, सुंदर बाजा तय होगे।" "कहाँ के बाजा अच्छा हे रे?" अइसे कथे, "जाओ मैनपुर में किहिस, इहाँ हे नहीं बाजा, बाजा वो हवे, कइसने वाला हे? लड़ंग झरंग वाला हे? त बैंड बाजा हे ना? अब बैंड मतलब टेड़गा, काला सोच बाज। कतको बड़ बैंड पार्टी नानो शुरू करही, कइसे करही? लड़ंग झरंग कथिया। ये का बाजा? गाड़ा बाजा, डफड़ा, निशान, मोहरी, दमऊ, गोला। वो देवता कारज के बाजा हे। तान के फूकथे मोहरी वाला, ये अइसने रथे। ये दे, एला देखाय बर धर रथंव आजकल। काबर आजकल केसियो निकल गे हे गा, ये नंदा गे हे तेकरे सेती ये दे। ये मोहरी का कहाथे? सोरोरो जाथे सार सोहारी खाहूं कहाथे मोहरी। अतका सुंदर सो डफड़ा, वो डफड़ा लफड़ा करत। अरे, एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथस। उहाँ तोर मौसी दई रथे तो कहा, जाते सार सोहारी दिही, तैं डफड़ा लफड़ा करत हो, डफड़ा का कहाथे? जब भे दिही, तब भे खाहूं, जब भे दिही, वो कहा। अइसे अइसे बजाथे नहीं डफड़िया, दोन तुंहर अइसने पीटत, फूट जाही ओकर बबनी बाजे। अतका सुंदर सो निशान हे गा, त निशान ह जिलेवा बाजा ए दाई हो। अतकी बड़ कनिहा यहाँ पर निशान ल बांध देबे वो, ओ रेंगत रथे अइसे। मोला त कष्टुटी होहे भइया, देख ले। 10 किलो के मेलखा ल झुला हे, काला बरोबर रेंग। ओ निशान कथे, "अरे, हमू बाप के बेटा न, कोई कमी नइ हे।" त ओ निशान का कहा? "गोंज, गोंज के खाबो," कहा। तान तान के मारथे नहीं सनिहा, अउ अतका जोर से मारत हो त पिरात होही नहीं। चल तो बजनिया लेके चमट दे दे, बकला ओदर जाही ओकर। का जोर से मारबे त नइ पिराही, पिराथे। ओ निशान ह रोथे, कइसे कथे? "मर गेंव ददा, मर गेंव ददा," कहे ओ निशान। अब "मर गेंव ददा" कथे, तेला चुप कराथे ओ निसनिहा। एक हाथ के चमेठा ल छोड़ दिही, अउ कोहनी ल मढ़ा दिही। अउ कइसे कही? "चुप, चुप, चुप, चुप," कथे तो कहाँ मार तो डारे हे, अउ काला चुप कराथे। अतका सुंदर सो टिमटिमी, दमऊ गा, अब्बड़ डिंगरा, ओला बजाने वाला तक डिंगरा। नी दमऊ वाला ल देखबे, टोपी लगही, चश्मा, पान दबही, टाई कसही, बेल्ट लगही, जूता मोजा, पछत्था जवान, अउ बांधे कतका बड़, अतकी बड़। ओ कहत रथे कइसे? लुरु बुटु, लुरु बुटु। वो शुरू कर रथे दमऊ वाला। अब एक ठन अउ कथे कइसे? जतके बेर दिही ततके बेर खाहूं, झिम झाम देख के मड़वा म चघ जाहूं कथे। अउ सही बात हे, सब बाजा ल एक तीर में राख दे, अउ दमऊ थुमिया म टांग दे। काबर? कुकुर माकर लेग जाही कही। अतका ल सुन डारिस, ये गोला हे गा, ते गोला सियान हे, ये गोला कथे, देखो जी, राजा घर के बाजा हे भइया, गड़बड़ नइ करना हे। ते गोला का कहत? अइसन झन कर, अइसन झन, ये कहत, अइसन झन करो, नी संगीत बिगड़ जाय। बाजा तैयारी होगे, वो तो विवाह होगे, गंधर्व विवाह, बरात जाके लानना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धोती, शेरवानी, बंगाली, अइसे वाला मऊ, अइसे पानी वानी पिए बर टारबे नहीं, तैया बड़ सुंदर हे, देख न देख। दूल्हा ल देखे बर तरसना चाहिए, अइसे वाला मऊर बांधो। आजकल कहाँ पाबे? न धोती पहिरे, न बंगाली, न अइसे वाला मऊर नहीं। सफारी सूट बड़वा बड़वा। खोसरा लगा दी अउ राखी अतकी बड़ मऊर यहाँ कनपट में हाथ दे। त कइसे मऊर सौंपते? अइसे बंधाही त सौंपत बनही। झांपिया के लुगरा, अउ हाथे में तेला। झांपिया के लुगरा, कनपट, मार खाए बर दूल्हा बनत हस जरहा। वो तो गाना बने हे। ता चेहरा छुपा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे आ गोरी, आएंगे तेरे सजना। तब शाहरुख खान अउ काजोल के सब तो टीवी मोड़ा दे, काला नहीं जाने। अच्छा चीज के अनुसरण करो। पहिली गाना, अब के गाना में बड़ अंतर। पहिली गाना, तेरे मन की गंगा, अब मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं, ये पहिली गाना हे, हे नी? अउ राधा अउ कृष्ण के प्रेम ला अमर करे। अउ अब के गाना ला ते बोले सकस ना सुने सकस। ता भगा के ले जा उड़ा, मार रो घलो। वो कोन ला भगा के ले गे? तमाशा होगे। वो गाना बनइया ल खोजत हों मैं। ते गाना बना दे भइया, दुनिया बिगड़ गे कहे। एक ठन अउ चलत हे अभी। ता फूलमती तोला कइसे लागत हे कथे। गरमात हे अउ कइसे लागत हे? तोला लागत तइसे ओला लागत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता चले लगे बराती, हाथी घोड़ा रथ में बराती चलत हे दादा राजा दुष्यंत। ता हाथी वाले भइया मोर हाथी मा जावे रामा। हाथी वाले भइया मोर हाथी मा जावे रामा। घोड़ा वाले भइया मोर घोड़ा मा जावे रामा। घोड़ा वाले भइया मोर घोड़ा मा जावे रामा। मोर रथ वाला ना, कइसे मा जाके भइया चले रामा। मोर रथ वाला ना, कइसे मा जाके भइया चले रामा। मोर रथ वाला ना, कइसे मा जाके भइया चले रामा। मोर रथ वाला ना, कइसे मा जाके भइया चले रामा। बराती चले जात हे, हे नी, बहुत फटाका बजात, जइसे आश्रम तीर में गिस ना, त लइका ऊपर नजर पड़ गे काकर? दुष्यंत के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो आश्रम ले निकल के दुष्यंत उही माड़ा डहर जात रहे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लइका ल देखिस कथे, अरे, ये घनघोर जंगल में ये निर्भय होके बालक कहाँ जात? जंगली जानवर के, हे नी, निवास हे। अब ये अकेला जात रहे, डायरेक्ट बघवा के माड़ा में। वो दूल्हा बने रहे ते उतर गे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ उतरिस, सब ल कथे, मोर पीछे मत आ, मैं अकेला जात। तब तो दुष्यंत कमर में तलवार धरे हे, अउ लइका के पीछू पीछू गिस, डायरेक्ट बघवा माड़ा खुसर गे ददा। बड़े बड़े के भाई उहाँ बघवा मन बइठे हे, दहाड़त हे, लइका मन सब खेलत हे डमरवा मन। तिहाँ ये लइका गिस, एकर तो रोज के आदत हे, हे नी? गिस अउ लइका खेलत हे उहाँ। डरे बले दुष्यंत ह गिस, वो लइका गिस, लेकिन ओकर ददा ह नइ सकत रहे जाए बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। डरे बले जाके देखिस नहीं, तब पथरा के, हाँ, ओट में देखिस सपट के, तब बघवा मन के दांत ल गनत रहे वो। हाँ, अइसे मुंह ल अइसे गने दांत ल। नानमुन बात हे, अइसे वीरता। ओला देख के कहे लगे, हे भगवान, ये लइका अभी में अतकी बड़े हे, त बघवा दांत ल गनत। अउ अपन उमर में का नी करही, अतक बीर होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बरात ला रोक दी, ये लइका के निकलत ले बरात नी जान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये अइसे बीर हे कि एकर दर्शन मात्र से, हे नी? हाँ। कतका भाई, कतका बीर वो नान चल लइका हे ते, बघवा के दांत ल गनत हे। ये बात, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हैं? कुकुर के दांत ल नी गने सकन हम। चल तो रात दिन पोसे हे तेकर दांत ल गन के बता। वो हबक दिही ददा, हे नी? हाँ, भैया जी के ओर से द्रव्य दान अर्पण, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लइका के निकलत ले बराती आगे नी बढ़िस, लइका खेलिस, ओकर बाद फेर निकलिस गा। निकलिस तब वो लइका टाप ले पा लिस, बेटा, हाँ, कहाँ रथस? लइका अंगरी ल बताइस गा, आश्रम में रथों कहे। चले लग गे, जाके देखथे त उही कण्व ऋषि का आश्रम। शकुंतला देखत हे मोर पुत्र गे हे ते आय नहीं हे, त वो तो ओकर पिता के गोद में आत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुष्यंत ल देखिस हे, तब आंख से आंसू बरसे लग गे। वाह प्रभु, कृपा कर दे, मोर कर तो कहीं चिन्हा नी रिहिस, लेकिन आज मोर पति वापस आ गे। अउ लइका ल लेके आत हे। शकुंतला जाके गुरु ल बताय लग गे, महाराज, हाँ, राजा महाराजा का आगमन होत हे, तब तो स्वागत करिन, आई, आई। कइसे आगमन होय? कहे लग गे, प्रभु, मोला बड़ा, हाँ, दुख के साथ कहना पड़त हे कि आपके पुत्री ल मैं विवाह करे रहेंव, गंधर्व विवाह, हे नी, दाम्पत्य सूत्र जुड़ गे। अब ये गे रिहिस ते मैं चिन्हे बर इनकार कर देंव। कहे लग गे, राजन, एमे आपके दोष नहीं, एमे दुर्वासा महाराज श्राप दे रिहिस कि जेला याद करत हस ते भूल जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ कोई चिन्हा देखाबे ना बेटी, तहन सुरता आ जाही कहे रिहिसे। अउ वो चिन्हा गंवा गे महाराज, एकर सेती कथे वो मोला मिल गे। वो सरोवर में गिरे रिहिस होही, एक मछरी गर्भ से मोला प्राप्त होइस, अउ ओला देखेंव तब मोला सब चीज के याद आइस महाराज। ते मैं अपन गलती ल सुधारे बर आय हंव, हे नी? शकुंतला ल मोर संग विदा कर दे। अइसे कहिस तब तो साधु मन कथे, शकुंतला ल काबर विदा करबो, तोर बेटा ल घलोक लेग जा जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर बेटा ल घलोक लेग जा। अइसे कहिस त कहाँ हे? कथे ते पाय हत्ती हरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये तोरे पुत्र हे। हाँ। अइसे किहिस नहीं, तब तो खुश होगे गा दुष्यंत हा। हे भगवान, देख तो मोर पुत्र हे छोटे से ते, हाँ, ये बघवा के दांत ल गनत हे, अतका बीर, हे नी? आज ले एकर नाम रख देथों। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे एकर नाम महाराज, कहे लगे एकर नाम भरत रखे हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कण्व ऋषि कथे, ये लइका के नाम भरत हे। हाँ। दुष्यंत कहे लगे, आज ले देश के नाम भारत होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये भरत के नाम से ये देश के नाम आज ले मैं भारत राख देथों। उही लइका के नाम से ये देश के नाम भारत पड़े। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भरत न होता तो भारत न होता। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के चरण कमल में धमलपुर, हाँ, भोला चक्रधारी, लखन गिरी गोस्वामी, रेखराम यादव, उमेश मिश्रा, कृष्णा निषाद, हाँ, इन सब के द्वारा भगवान के चरण कमल में, हाँ, 100 रुपया द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। एकरे सेती वो लइका के नाम भरत, हे नी, अउ देश के नाम भारत रख दिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर शकुंतला अउ भरत महाराज ला हस्तिनापुरी लेगे लग गे इंद्रप्रस्थ। ओला दिल्ली कथन, हे नी, ओकरे नाम हस्तिनापुरी रिहिस। अब राजधानी होगे दिल्ली, उहिंचे के राजा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर दुष्यंत अउ शकुंतला भरत महाराज के साथ में सुखी पूर्वक जीवन बितात हे। तो ये भाव से ये कथा ला आप मन के बीच में रखे रहेन कि लड़की हो या लड़का हो, हे नी, दोनों कुल ला तारे काम करथे। बेटी आगे त लक्ष्मी आगे, बेटा आगे त नारायण आगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ये दोनों में समावेश राखो। हाँ, बेटी आगे त बाप ला दानी बना देथे, बेटा आगे नारायण के निवास होगे, कुल ला उजागर कर देथे। ये पावर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।